हाय माँ, रक्षाबंधन भी सर पे आ गई। न्यू कहूँ थी रक्षाबंधन की राखी रूखी ल्या द्यां अर किमे जोड़े जाड़े ल्या द्यां। बेटी, मेरे पे तो हांड्या कोन्या जा बाजार में, मैं तेरे बाबू ने कह दूंगी, ल्या देगा। बाबू ने बड़े लेणे आवैं माँ, थम ए चाल पड़ियो ना गैल, हम चली जावांगे। अर माँ, लुगाइयां नै ज्ञान हो इन चीजां का, बाबू के ल्यावैगा बेचारा, उसनै के बेरा। एक आधी चीज आप खुद भी खरीद्या करो। अर मैं तो न्यू कहूँ सूं, मोल के ताग्यां में के धरया, चांदी की पोंची ले जाओ अपणे भाइयां खातर। सच्ची माँ? और के, सुनार कै तै ल्या देगा। ल्या देगा ना ही कह्या। माँ, गेल चालां माँ, तू मैं चाल। ल्या दूंगी माँ। अच्छा, ल्या दूंगी। मेरे हाथ की ले जाए बिना सही कोनी होंदी। देख, चांदी की पोंची कदे ताईं बांधे रखेगा, अर न्यू हाथ कानी देखेगा ना, जिब न्यू कहा मेरी बेबे ने पोंची बांधी थी। एक बात बताऊं माँ, चांदी की पोंची दो कोनी ल्याणी, फिर तो तीन ए ले आइयो। मामा कै थमने भी तो बांधणी है। हाँ। हे, मैं कोनी जाऊँ इबकाल। क्यां खातर कोनी जाओ? तेरे मामा फोन आया था, न्यू बोल्या मैं पोंची बंधाण ओड़ै आऊंगा। अच्छा, फिर ठीक सै। हाँ। मामा आ जाएगा और हम दोनों कट्ठी चली जावां, बारी बारी जावां। मन्नै कही थी, मखा भाई, आए गेड़े मैं चली जाऊँ सूं, इबकाल तू आइए। न्यू बोल्या ठीक सै, तो इबकाल थम जाओ, मैं घरां रह जाऊंगी। फिर माँ, उसका संतोष का के करां माँ? वा आवैगी कोनी आवै, कद आवैगी, एक बार न्यू तो पूछ लियो, नहीं फिर वा मुंह बनाती हांडेगी। बेबे, उसका मोटा दिमाग सै, लालचण घणी सै, मन मानै रक्षाबंधन आला दिन रूस जावै। हाँ, रूसै बहुत माँ, कसूती रूसै। आगे ना कह दिए बेबे, ना आगे, मुश्किल हो जाएगी झेलणी। आगे कोनी। थानू भी कोना ले दूसरी नणद, उसने बुला लेंगे, एक के है ले दे के ना। फिर आगे कह देगी तो के वा राजी बोल पड़ेगी? रूस के बैठ जाएगी अगली, पैच लगा लेना फिर। उसकी तसल्ली कोनी, अक वा आवैगी कि ना आवैगी, के बड़ गया है भीतर। रसोई ने खुली छोड़ आओ, 20 बार कह दी, बंद कर आया कर, देख ले, या बुद्धि है इसमें। कोई बात नहीं बेटी, तू स्याणी सै, या बालक सै। बिल्ली बड़ गई थी बेबे। बता। बंद कर दिया कर रसोई ने। हाँ, कर आई तो। बिल्ली कोनी, वो बिल्ले आवैं ना दोनों, वो बड़े खतरनाक हैं, दूध ना पी जा। न्यू कहूँ सूं, सांझ आला मैं ल्या दूंगी पोंची, अर थारा जी करे जोड़वे चली जाइयो, फिर न्यू करियो, बांध के पोंची आ जियो तावली, मेरा जी ना लागे। हाँ न्यू तो बेरा माँ। एक रात तो रुक के जावां माँ। देख कितना दिन हो गया, मन्नै तो 5-6 महीना ती इब्बे जाऊं। हाँ तो न्यू करियो ना, सरकार ने 2 दिन किराया फ्री कर राख्या सै, अर पहले दिन जाइयो अर अगला दिन सवेरे सवेरे बिना रोटी खाए नैना बासी बांध के पोंची, अर दोपहर पाछे उल्टी आ जियो। फिर वा थारी भाभी भी जांदी होगी अपणी भाइयां के फिर। अर जे थम उड़ै जुरड़ा दिए रखोगे तो वे ना डिगेंगी। माँ, भूखी तो आ जावांगे, रोटी तैयार रखिए, देख भूख। चिंता ना करे। बनाण की हरकत इतनी करा जांदे न्यू, फिर गर्मी में चाल के आवैगी अर फिर रोटी पोवैगी। बेबे, तेल पकौड़े तारे रखूंगी तैयार के, ठीक सै? ठीक सै माँ फिर। हाँ, और बताओ? बस कुछ ना माँ। और तो न्यू बताओ। तो किमे पीसे धाबरी रलवा दिए चांदी आली पोंची में। माँ, मेरे तो कितने रुपये होंगे, थमने बेरा है, 100-50 हो, वो भी मैं थारे ही दे दूंगी। मैं दे दूंगी, मैं तो मजाक करूँ सूं। ठीक सै। ठीक है। ओ, रोटी बना ली थी? हाँ, बना ली थी। ल्या दे माँ, बाटक्यां की है। ल्या दे माँ। हे, मन्नै तो इब्बे कोनी भूख। क्यों? खा लूंगी मैं। फिर इसा माड़ा माड़ा मन क्यां तै करे? बेरा नी हूँ, गर्मी में जी सा काहला हो रहा है। फिर अच्छा, खा ले। न्यू करे, एक बार नहा आऊं मैं, रोटी खा लूंगी तन्ने, ठीक सै? ना, नहाई थी मैं सवेरे। खा लो थम, मैं आपे खा लूंगी। ओहो, आज तो खाई थारे तै पहली रोटी, जो आज खा लेंगे हम, रोटी खाओगे तो वो पुराने जमाने थे बेटी, भूख लाग जा ना जिब्बे खा ले। ना माँ, पहला तो हम खाइए माँ, तो फिर खा लेंगे। चलो, कट्ठी ए खावांगे। आ जा माँ। तम के डिगो सो मेरे बिना। ले भाई, अच्छी तरह कवाड़ बंद हो गया ना। हाँ। जाऊँ सूं सवेरे सवेरे। हैं? ये मुनीम का बच्चे ने मेरे चाले पाड़ दिए, रोज लेट कर देगा। अरे मेरा तो फोन भी दुकान पे रह गया काल। चल भाई, जय श्री श्याम। लाला जी, राम राम। अरे राम राम, राम राम, बलवान। हाँ, किन्ने चाल पड़े लाला जी? दुकान कानी जाऊँ था भाई सवेरे सवेरे। मैं तेरे धोरै आऊँ था लाला जी। अच्छा रे। हाँ। क्या काम हो गया सा? काम के, 10 एक हजार रुपया दे लाला जी। कड़े सवेरे सवेरे रुपये मांगे सै बलवान? अरे। त्योहार को टेम सै, छोरी पूंछी पाछी बांधण आवैगी घरां, उस छोरे की तनख्वाह कोनी आई, 2-3 महीना ही रुक रही सै। अरे बलवान, मन्ने तो सवेरे घर तै लिकड़ूं सूं, अर जित्ते मांगणी शुरू हो जाए सै, देणिया कोई कोनी आवै भाई। भाई लाला जी, किसे धोरै हो जिदे मांग्या जा। के यार बलवान, न्यू बता, आजकल व्यवहार तो रह्या कोनी, पीसे दे तो द्यूं सूं, कोई देणिया तो कोनी उल्टा है। लाला जी, अपना तो खरियो व्यवहार सै, कितना दिन होया तेरे तै लेण देण करदे। ना चल, तेरा तो ठीक सै भाई बलवान। टेमूं टेम दिया हूँगा। ना दिया तो सै, फिर बाकी गेला ब्याज तो रह रह्या सै भाई अपना। वो ब्याज भी दे दूँ। हाँ। छोरे तनख्वाह आण दे, आंदी दे दूंगा, आणे में सै। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, रक्षाबंधन आवैगा त्योहार में। हाँ, हाँ। तो के बात, तेरा छोरा नौकरी लग रहा है, फिर क्या जरूरत पड़ गई? नौकरी लग रही है लाला जी, उसकी तनख्वाह कोनी आई सै, 3 महीना ही रुक रही है। अच्छा रे। हाँ। उसकी तनख्वाह नहीं, तेरे हिसाब करे दूं मैं। 3-3 महीने तनख्वाह कोनी आवे, किस तरह गुजारा होगा घर का भाई? के होगा लाला जी, न्यू चल रह्यो सै काम। और खेती बाड़ी का किस तरह सै? फसल सही सै। अच्छा, अच्छा, चलो, मालिक की दया तै। कल राम भी कोन बरस्या भाई, कल सामण लग गया। ना, बाड़ी ठीक खड़ी सै लाला जी, पाणी पूणी लगा दिया। अच्छा। इतनी इतनी हो रही बाड़ी। अरे बाड़ी तो ठीक सै भाई, राम बरसे बिना किसी बाड़ी होगी, हैं? हो जाएगी लाला जी, बाड़ी आधो काल चाह्या करै। अच्छा। हाँ। काल पाणी लगाई जा ना बाड़ी में, आट कोनी। काल तो पड़ने लग रहे सै भाई, काल में कमी सै के? हैं? ना, काल में के कमी भाई, बात न्यू सै बलवान, जिसी नीत सै ना, उसा यो भगवान बरसै सै भाई। हैं? के इलाज सै लाला जी, देश की नीत खराब हो रही सै। ना तो लोगां की नीत रही भाई। अर ये पेड़ पौधे भाई न्यू है ना, छोड़ दे कोन लोग आजकल, खेतां में से सारे कटवा दे सैं बलवान। हैं? हाँ, इससे ही फर्क पड़ा बारिश को। अरे पौधे, एक एक पौधा लगाओगे जिद्दे की बात बनेगी भाई। अरे ऑक्सीजन भी ना होता, बारिश कर तो होगी भाई, लोगों का सांस लेना मुश्किल हो जाएगा आगे तो। या तो सही लाला जी, नहीं तो निन्ना देहरादून मंसूरी कानी रोज बरसे सै। हाँ तो बता, थोड़ा दरखत सै। इतनी गर्मी पड़े सै, इतना पॉल्यूशन हो सै बलवान। दरखत अपने के सै रे बलवान, हैं? या तो सही लाला जी। ये देखिए कितना टपकम टपका हो रहा है बलवान, के करूं, सवेरे सवेरे देखे मौसम सै, फिर भी इतनी गर्मी सै। लाला जी, गर्मी ने तो भी काले चाला पाड़ दिया, इसी गर्मी मत कोन देखी, इतनी साल को हो गयो। ना, सही बात सै बलवान। सामण लग गया सै, न्यू कह्या करै सामण भादवा में तो भाई फुल मूसलाधार बरसा होया करै। और सामण लग गया, आज कितने दिन हो गए, इब ताईं टोपा नहीं पड़्या सै भाई बलवान। कड़े लोग बुआरा कोन करवा राख्या, सारे देश में न्यू हो रही सै लाला जी। जी, मैं तो कहूँ सै बलवान, ये मेरे पीसे रो माच जाएगी भाई बलवान। ये पीसे मांगण जाऊंगा, न्यू कहते यार बारिश तो कोनी, फसल कोनी। हाँ, फसल बिना जमींदार दे भी करते। और मेरा पीसा भी भाई, वे बात सै कि जिसकी नीत हो ना, हाँ। वो तो भाई करण करता दे दे, और नीत नहीं होना बलवान, ते कितना ही हो जाओ। नीत के लिए बरकत हो लाला जी, देने की सोचोगे तो जरूर देगो मालिक किते न किते ते। नहीं, बात तो न्यू सै। ठीक सै बलवान, तन्ने तो दूंगा ले पीसे, दुकान पे आज ही छोरा ने भेज दी कौन से ने। इब तो मैं जाऊं सूं सवेरे सवेरे, तन्ने बलवान ठीक कोन देणा यार, बुणे का टाइम सै मेरा इब। चलो लाला जी, दोपहर से आ जाऊं, 12-1 बजे। दोपहर से पाछे भेज दिए, इतने के बुणी बट्टा आ जाए कि मैं दो आने आऊंगे ना, न्यू कह्या करै ना सवेरे सवेरे कि पीसे तो आड़े अच्छे हो सैं, जाने माड़े हो सैं। ना, वा बात तो सही सै लाला जी। तो या बात सै बलवान, और घर में सुख शांति है ना? हाँ, जमा मौज, अपनी सुणा लाला जी। भाभी ठीक होगी? हाँ, सारा ठीक ठाक सै। के बात बलवान, जमा न्यू मुरझा रहा है आजकल, के बात होगी? ना लाला जी, कोई मुरझा रहा ना। खुराक कोन मिला बलवान मेरे तन्ने, हैं? लाला जी, आज संग 2-3 दिन ते। न्यू जूझे सै बलवान जमा, के सै? बुखार चढ़ेड़ी सै। अरे बुखार की चढ़ी बलवान, मन्ने सुना तू घूंटड़ी मारण लग गया, दारू दूरू ज्यादा पीने लग गया? लाला जी, इसी कोई बात कोनी। एक पौटा मारया को। अरे एक तो पौटा कोनी बलवान। तू भाई घणी पीण लग गया, असली बट्टा ज्यादा हो गया लगे। ना, ना। तेरा चेहरा बताण लग रहा है, तेरा इतनी लाली होया करती चेहरे पर है। अरे तू कितना हंसमुख रहा करता है, हैं? ये तो तेरे हाथ जूझे सैं बलवान, जाने को रही तेरे गात में। लाला जी, न्यू ए सै, हाथ तो बीमारी खा जा सै। अरे तो ये तो 2-3 दिन इसी बुखार चढ़ी मेरे तो, जमा न्यू कंडम बना दिया। अरे तो बलवान, उम्र भी के होई सै बे तो तेरी, हैं? उम्र तो लाला जी 50-50 के घर में 50, घणी होगी 50, तू बता। ना, घणी तो कोनी होई। 50 की उम्र में तो बलवान यार, कुश्ती खेले हैं लोग, अच्छा। खाड़े में। और तू देख किस तरह हो रहा है। ना लाला जी, सिर्फ कुश्ती खेलना है। बलवान, ये अच्छी चीज कोनी बलवान, छोड़ दे दारू। तन्ने सही कहूँ सूं। ना, छोड़ दूंगा लाला जी, माड़ा परहेज सै, थोड़ी सी लेणी पड़े सै, नींद कोनी आ रही। ये तो बहाने सैं बलवान, परहेज क्या क्यों थे? हैं? चल ठीक सै भाई, मेरा तो काम समझाणा सै भाई बलवान। ना, सही बात। ना मानना तेरी काम सै भाई, हैं? ना, सही बात सै लाला जी। बाकी अच्छी चीज तो सै कोनी या। घर का नाश करेगी तो एक दिन तेरा न्यू देख ली, बता दी। बाकी चल ठीक सै, तेरे छोरे कमाऊ हो गए, इतना चिंता कोनी क्यां की। और? अरे तो न्यू बता, तू क्यां के दुख में पीवे सै, तो तेरा सारा काम बढ़िया चलण लग रहा है। दुख क्यां ए कोनी लाला जी मेरे। पहले तो भाभी गाम से जाया करती, उसका दुख में पिया करता तू, कई कई दिन आया कोन करती। ना, इब तो गाम जाना घणी सै। फिर? और? इब के दुख सै इतने? दोपहर पाछा आऊँ तो लाला जी। ठीक सै, चलो। आ जाऊँ, तैयारी करिए जरूर। हाँ, ठीक सै। अरे मेरी बात पे गौर कर लिए। कदे न्यू लाला तो न्यू भोग के चले जाएगा। करूँगा लाला जी, तेरी बात पे गौर करूँगा मैं। ठीक सै। ठीक सै लाला जी। यो बलवान भी भाई क्यां ए करम का कोनी। बाबू, रुक जा ना, क्या रुक्के मार लिए? अरे बेटी संतोष, ठीक सै के? मैं तो ठीक सूं। हाँ। थारी सुणाओ, तम ठीक सो? हाँ, कोन्या? ठीक सूं भाई। न्यू बताओ, तम फोन क्यां तै कोन्या उठांदे? हैं? फोन मेरे धोरै तो सै कोनी बेटी। हाँ। अरे, कोन ठाया के सोमबीर? मन्ने तो थारा आला भी फोन मिलाया था, जो थारे धोरै वो कड़ै सै, वो कीपैड आला था जो। वो घर ही पड़्या सै। हाँ, घर ही पड़्या सै। ना तो वे दोनों भाईड़े फोन उठांदे ना, ना कोई भाभी उठाओ, ना कोई माँ उठांदी ना। मेरी बात सुनो। और तो सारा ठीक ठाक होगा? ठीक ठाक सै ना, फोन नहीं उठाओ तो तमने के लाग्या? आओगी कोन्या संतोष, हैं? हाँ बेटी, हमने या लाग सै कैसे? लगन लाग रही, जब तमने फोन उठाना बंद कर दिया, तमने तो ब्याह के अगले घर घाल दी, तो निश्राम है। आज ये जिक्र करूँ था मैं तो, इब लाला धोरै गया था। अरे एक बात बताओ ना, तो तमने मेरी कोथली पहुंचाई, के बात है? दो दो भाई रहे घर में, दो दो भाभी रही, तम भी जीवो सो इब्बे तो। इब पूछां। हाँ बेटी, लाला धोरै जा गिण आया था, सोमबीर की तनख्वाह कोनी आई, 3 महीना हो गया। रहण दो। लाला नै 10,000 रुपये कह गिण आया, दोपहर पाछै ल्याऊंगा। रक्षाबंधन सिर पै आ लिया, ये पहुंचाओगे के तम? सारी देराणी जेठाणी की सारयां की कोथली आ ली, सारे ताने मारे थी। अर तम के सोचो हो, मैं के लेण देण की भूखी सूं? किमे लेण खातर कोनी आई मैं, मैं तो नू बेरा पाड़ण आई थी कि मरो सो के जीवो सो, फोन उठाणा बंद कर दिया। नहीं बेटी, नू तो ना बोल रही। और के करूं, तो तमने काम ए इसे कर राखे सैं। के कर दिया इसा काम? सारी हाण छोह में ना रह गई। हाँ, हाँ, छोह में मैं रहूं सूं और कोई कोन्या रहता। छोह आण आले काम करो सो तम ना। फोन इतने कर लिए कि कम से कम एक फोन तो उठा ले आदमी, जवाब दे दे, भाई हम ठीक ठाक सां बेटी, या बात होगी कि ना। ए, चार्ज लगा रख्या फोन, नहीं फोन क्यों कोन ठाया बेटी तेरा? एक लगा दे फोन, दो लगा दे, के तीन चार फोन सैं, सारे चार्ज लगा दिए। के बेरा उन्ने ठाया कोनी के, कोई साधन पे होंगा वे। हाँ, हाँ, उनका तो नू सै ना, जे आगी तो किमे देणा पड़ जाएगा, पर उननै कौण समझावै, देण लेण की भूखी कोन्या मैं। इसी कोई बात कोनी, चल बेटी, घरी चाय पाणी। चल घर नै। मेरी बात सुन ले बाबू, बाकी सारी बात ठीक सै, फोन उठा लिया करो टाइम पे। फोन उठा लियो और मेरी गोजी में और बाबू सै देख। हाँ, तो गोजी में क्यां तै कोन्या राखदे, गोजी में रख्या करो, क्यां खातर लिया था वो? बस अपणी अपणी चलाई जाओ हो, मेरी तो सुणनी कोन्या, किमे सोच फिकर सै ही कोन्या, बेटी सै के कोन्या। बेटी संतोष, तू इतनी गर्मी ना ठाया कर। ठीक सै। ठीक सूं मैं तो। के बात है? इन्नै समझा कोन्या सकदी तै? किसनै? इन्नै, बाबू नै, छोरा नै। इन्नै, इन्नै कर, तेरा बाबू लागै सै, एक बात सै। मन्नै कही तो सै, बाबू नै, छोरा नै। बड्डी होगी, सासरे चली गई, बालकां आली होगी, पर यो बरड़ाणा तेरा छुट्या नहीं। तू आवै ना, साच्चे भगवान की सूं भाई, गली में भी न्यू बेरा पड़ जा है, अक बलवान की छोरी आगी। हाँ, तो बेरा लागणा भी चाहिए। इकलौती बेटी सूं थारी, आई समझ में? 10-20 एक कोन्या। न्यू करया कर, एक लाठी लेके आया कर, अर अड्डे पर तै उतरदी ए, कदे किसे के एक मार दी, दो मार दी, न्यू। हाँ, हाँ। बातां में भुलाओ ना, मैं भूलूं कोन्या किमे भी। तम तो ब्याह थ्या के निसराम हो लिए, बस इब मरै सै के जीवै, बेटी नै संभालियो ना। डट जाए बेटी, उड़ै गाल में ही लाग गई सुणाण, फोन कोन ठाया, फोन कोन ठाया, फोन, मैं कहा, मेरे धोरै कोई नहीं बेटी। फोन तो यो उरै धरया था, यो धरया। हाँ, इसमें घंटी देखिए, कै घंटी मार राखी सै मन्नै? यो मन्नै के ठाणा आवै सै जब? फिर रखे क्यूं सै, ना उठाणा आवै तो? को ठा के न्यू करके दे दे तो बात कर लियो सो। हाँ, देख ले बाबू, फिर क्यां खातर ल्याके दे राख्या सै? के करूं इसका? मेरे धोरै तो सै, थारे जवाई नै लेके दे राख्या है। ए, इसमें मैं तो कई बार शीशे का काम करया करूं, देख। देख तेरा भी मुंह इसा भूंडा दिखे। हाँ। जिसी माँ सै उसी बेटी तो सै ही, उसा ही दिखेगा। ना ए, मेरा तो छोटा मुंह और तेरा मुंह देख, जणू लोण का मिंडा देख, के बेरा के खा। हाँ, हाँ, बोल ले जो बोलेगी। जी राम राम। ल्यो, क्यूं छोह में हो रहे हो, चा पी लो। हाँ, राम राम तो थारी चोखी। नू बताओ, तमने फोन क्यां तै कोनी उठाया? तेरे बाबू खातर और ल्या दे बेटी। फोन हमने करया ही कोना, करोगे जब तो उठावांगे। ओहो, पहला फोन देख तेरा जाके। किधर है सै? ना रहा करें, ठीक है? पहले आके घर ना बात पूछा करें। तेरे बाबू खातर चा ल्या दे। आके तो के बात होगी? रोज अच्छा, देख ले, कहण का के मतलब सै, मेरा घर सै, जिब जी करेगा ना जिब आऊंगी, बिना बुलाए। तम कोन्या जाओ थारे घर नै। फिर जीजी, हम के थारी ढाळ भाई भाभजां तै लड़ां हां? लड़दी कोन्या, बोली इसी सै मेरी। अर तम तो ही बोलो ही गए, लड़दी कोन्या मैं, बोली इसी है मेरी। अर के कह है, बिना बुलाए आगे। तमने तो न्यू लागे सै ना कि मैं लेण खातर आगी, लेण लूण कोन्या आई मैं किमे भी, अपणे माँ का अर बाबू का बेरा पाड़ण आई सूं। अर तू जितनी छोटी सै ना उतनी ए खोटी, मिलणा भी दूर की बात रहेगी, तेरे तो हालचाल भी कोन्या पूछे। अरे इसे का फोन पे फोन मिलाए थे मन्नै। चा पी लो, इसमें माखी पड़ जाएगी। मेरे फोन में नंबर ए कोनी दिखते जीजी, मैं फोन क्यूकर उठाऊं? खराब। फोड़ बाड़ दे उसनै, नंबर ए कोनी दिखते तेरे। फट गया था वो, स्क्रीन जा री फोन की। हाँ, इब तो बहाने तो तैयार पाऊं। एक काम करया करो, न्यू देख लियो ना, अक वे संतोष आण आली है, अपणे करण पे टेप मंगा लिया कर, अपणे मुंह के टेप ला ले। माँ, मन्नै तो लगा ली, मैं तो बोलती ही कोना। हाँ, तम क्यूं लगा ल्यो, मैं लगा ल्यूं, तमने मेरी बोली खोटी लागे है। ना बोल रहा है, इसने काढ लेण दे बाप, 2 महीने में इसने। क्योंकि उड़ै सासू तो सै कोना, किस गेल्यां लड़ै। हाय बेटी। ओहो। सारा आडा हाथी ले राख्या सै। हाँ, ले राखी सै। माँ, एक बात बता मन्नै, इनके तो सारां की देखी जा, भी ये तो भाभी सै बोलेंगी, तै तो माँ सै, कम से कम मेरे कानी बोल ले। ना, मैं किसे कानी कोन बोलूं। मैं तो रोटी खाणी तेरे भाई भाभी हैं तेरे, तेरे धोरै कोन खाऊं। अर एक बात और सै, मेरे तो न्यू जच रही सै, जे मेरे धक्के मार देंगे अर मैं तेरे चली जाऊंगी, तो मन्नै निरी तू बोले बोल खुआओगी, रोटी तो खुआवे कोनी। किसी बात करण लाग रही सै माँ, बेटी की तो एक माँ ही होया करै, जिस गेली बस सुख दुख बतला ले। बस माँ, इतनी बातां बढ़ाण लाग रहे हो। ठीक सै, इबे खाण पीण का किमे इंतजाम कर लियो, भूख लाग रही सै, सवेरे की भूखी पेट चाली थी। केले काले ले आई सै के तेरे भाभी और खातर? अरे ल्या राखे सै सारे किमे। ले बेटी, ले जा झोला भीतर। रोज का काम है जीजी, आवे ना जब। सेव भी सैं, केले भी सैं। इसमें तो माँ मन्ने लगा किमे कोना लगता, एक दर्जन केले की फली भी। ले, ले, मन्ने दे, मन्ने दे। हाँ, लो, खा लो। ले, रुक जाओ, रुक जाओ, तमने भी बेरा पाड़ना चाहिए। अब थारी नणद थारी खातर के ले आई? खोल लो। या लेण खातर तो न्यू जुड़ा दे दे। ओहो, लेण खातर मन्ने ऐसा वो के कर दिया? चुन्नी सै। चुन्नी सै? ये देख। ए माँ, उड़े रेहड़ी पे भूल गई, मन्ने तो न्यू लागे सै। बेटी, तू मेरा जामरी सै, मैं तेरा ना जामरी। अरे मैं तने न्यू जाणू सूं, तू कितने पानी में। ए ले, दूसरी बोझ और। यो खाली बैग। इसमें सूट भी तो सैं मेरे। हाँ, तेरे सैं ना। ए माँ, किसी की बात करण लाग रही, चल मेरे गेली, अड्डे पे मैंने लिए थे। यो इसमें सूट सै। और इसमें किमे हो तो ले। हे भगवान। भी के बेरा जीजी के काढ दिए बस में किसी ने। तू आ गया तो खाली पल्ले, म्हारी मुकाण ना आई, त्योहार सै, राखी बांधण आई, ले जांदे तो तन्ने चाहिए एक बात है। अच्छा बेटी सूं थारी, किसी और ने कोन्या दो तम, आई समझ में? अर चाल उस रेहड़ी पे बेरा पाड़ लिए, मैंने लिए सैं कोन्या। जी, एक बार चाय पी लो, सारा हिसाब किताब भीतर जाके कर दूंगी, ठीक है? मन्ने के देना और के लेना है। जा, जा, अपना काम कर लियो। बेइज्जती करण की कोई जरूरत कोन्या। तो तम ही लाग रही। ना, ना, सुख शांति तै आड़े रहियो। सुख शांति तै रहियो। मैं म्हारे घर चली जाऊंगी। बैठती जाऊं। अरे मैं कर लेण आई सूं। अरे भागवान राम मुंह का कोथली कोन पुछाई। हाँ तो कहूंगी, थारा फर्ज कोन्या। ए, फर्ज बेटी तेरा भाई भाभी फर्ज कोनी के? चार नहीं केले की फली लेण का। ए माँ, तेरे तो 10 बारी तो कह दी, चाल उड़े अड्डे पे पूछ लिए। मैं तो उठ गई थी, अड्डा पे तेरे लिए केले की फलियां ने पूछण जाऊंगी, इतना मैं ल्या दूं धड़ी सामान। ठीक सै भाई, तमने तो ये बहुआं की सिखाई में इसी आ रही सो, तमने उन्हें की माननी है, मान लियो। ये सिखाई सै? हाँ तो और के कहण लाग रही सूं, मैं पागल सूं के? जिब नू कह दी रेहड़ी पे रह गए होंगे। तू तो डेढ़ स्याणी सै, हमने पागल बनावे सै। जी मैंने फोन नू ही करे थे, और फोन के चक्कर में बैग उठा के चाल दी बनी मैं। आई समझ, फोन तमने किसी ने उठाया कोन्या। कोई बात ना, कोई तो खावेगा। ठीक सै। तू म्हारा सिर खा ले, जा भीतर लड़ ले तेरी भाभी और के। किसे के लिए ना लड़दी, चाय पीण दे मन्ने तो शांति तै। म्हारे तो पड़ोस में शांति कोनी ना, म्हारा शांति का नंबर। ठीक। नौरम जाया हूँ भागवान मैं। जाया, संतोष नै और ले जा। ना, माँ बेटी बतला लियो। क्यों, थारा काम करण आ रही सूं, घेर का नहीं जाओ, मैं काम करके आऊं, बहू आ रही। किसन गेला बतलाया ये? मन्ने तो कोन जाणा किते, इब तो थकी आ रही, आई इसमें बे चली जाऊं। ठीक सै, मैं तो उनका रामरती और के जाके तू बतला लेती भाभी। देख, सारे कन्नी काटण लाग रहे सैं। बेबे, मेरे पे कोई उठा तेरा। कोई बात नहीं, आई सूं, क्योंकि मैं लिए बिना जाऊं सूं। देख, मुझ बाहर के सारा किमे लेके जाऊंगी, तमने भी बेरा लाग जाएगा। भाई, मैं सीधा खेत में तेरे धोरे गया, उसका फोन आ लिया था, बिना सलाह का रेडी आ सै, मैं एकला तान तो भाई टिकण नहीं दियो बरवा। भाई, मेरे तो तेरी भाभी का फोन आ लिया था। हाँ। न्यू बोली, संतोष आ रही है और बाबू मिला था। पहले तो बाबू की शुरुआत कर दी, बाबू तो एड़ी बेड़ी बोलण लागी, बाहर मिलेगी। सारी बताई तेरी भाभी ने मेरे ते, और पाछे जांदी माँ की क्लास लगा दी। लगाणी है यार, तने बेरा इतनी बोल रहा है यार। और भाई साहब, बेबे कोनी आई, ये तो खर्चा है क्या? तने बेरा 2000 तै नीचे का तो सूट कोनी यार। एक बात बताई तेरे ते? हाँ। जीजा है ना, आधे छाती जीजे की, जो इसने झेल रहा है। वाह, जे भाई साहब। संतोष वर्गी जा अपने ये कोई सी हो ना, तो जीणा हराम हो जाए, मार दिया के मर जावां। मैं तो न्यू कहूँ, जो गाम में पड़ जा है ना, तो गाम की शांति दूर हो जा है। गाम वाले भी न्यू कह, "अरे, तेरी बेबे आली है, हारी है।" अरे, इब के है, इब तो शुरुआत सै। असली कलेश तो इब शुरू होगी। शुरू कोनी। अरे, तेरी भाभी बतावै थी, हाँ। न्यू बोली, "केले ले आई, न्यू ले आई हूँ।" माँ ने झोला चेक कर लिया उसका, किमे ना लिकड़या। हैं? अरे, फिर बहाने मार दी होगी। बहाने और भूल आई है। इसकी माँ ने बेरा इसकी आदत का, हैं? कदे लेके आओ दो फली। अरे। हाँ, न्यू नहीं ले भाई, सुन समझ जा, क्या मैं दो चार, क्या नाम है, वही ले चला कपड़े। भाई के सुन के ले जाया करे यार। हाँ, हाँ। अरे, मैं पिछले उसमें कोथली दे के आया, तो देख के चीज गिणवा दी, बोला, "भाई, यो कोन लाया तू? मेरी दुरानी का सूट, मेरा उसका सूट, ये सूट, फलाण धिक्कड़।" माँ, इस तो बाद स्याणी है। हाँ। माँ ने भी कल कोथली न्यू ना देने दी। ले कोथली और इसका के नाम रक्षाबंधन का इकट्ठा ही कर देंगे। इकट्ठा ही कर देंगे। ठीक है। भाई, एक काम वो भी 20-30 हजार रुपया में लिकड़ेगी। लिकड़ेगी कोनी, मेरे तो तनख्वाह भी कड़ा भी मुश्किल आनी है यार। कोई ना, आ जाएगी ले, इस जोगा जुगाड़ तो मैं करूंगा। और के मैं बाबू तो कमाएंगे, 10-20 हजार रुपये लाला जी तो उठा लेगा। अरे बाबू ने कड़ा कहेगा, वो 10-20 लिया होगा, उसमें तो पाँच की दारू पी के होगा, वो 15 घर आके देगा। बाबू भी बुढ़ापा में डूब रहा है। अरे डूब रहा, मैंने मैं करके आऊंगा बात। 70 बार न्यू करा कि मैं घर आके पी लिया कर, तू मार राम तै, मैं लेके दे दूंगा एक पाव, दो घुट सारी भर ले यार रात ने, के बता बाहर न पी के आओगा। चाहे पी के आओ पुआ, पर महफिल में बैठने की आदत पड़ रही है। अरे मानने कोनी, सी तू कितनी ल्या के दे ले। अरे मन्ने पेटी की पेटी ल्या के दे दी, फिर भी के नाम है ना, पी पा के उड़े जाके बैठा है। अरे एक वो बनवारी का सत्य हो रहा है यार, सत्य उसका है, वो तो तन्ने बेरा है किसा आदमी सै, उसके गैल यारी लगा रहा ही बाल घड़ी। सारा ऐसा सिस्टम हो रहा भाई, बाकी ठीक सै, बाबू ने अपनी उम्र में ठीक कर दिया, जो भी फर्ज थे ना वो पूरे कर दिया, आपां खाण कमाण जोगे कर दिए। अरे खुड ना बेचे ना, नू देख तू, ऊपर ने मांगी होर के देख। सारे दारू के चक्कर में सारे खुड बेच दिए। और इब बुरा हाल हो रहा है, एक एक रोटी ने तंगी मारी चरी हूँ। अर नू करां, चल, तकाजा तो बोल्या घर कानी, वा जीणा हराम कर भाई, मेरा तो जी करता कोनी घरां जाण का, मैं तो जी करा था एक बार ओड़े रह जाऊं। जाण दे, एक बार बुड़के भरेगी। बुड़के, अरे खा जाएगी नोच नोच के, तन्ने बेरा कोनी, दांत भी लंबे लंबे दे रही वा। देख, माँ भी घरां सै अर बाबू भी मिल लिया, और तो और वे दो हरामण भाभियां, उन तै भी बात होगी। अर वे दोनों बेरा ना कित जा रहे सैं, घरां आण का नाम ए कोन्या, कड़ै ना कड़ै तै खबर लागी होगी भी संतोष आ रही सै घर नै, डरदे कोन्या आंदे, ये तो इतना टाइम तो लगाया करे ही कोन्या, बेरा कोनी कड़ै बड़ रहे सैं। कोई ना बच्चू, आओगे तो घर नै, जाओगे कित तम, आंदे ही देख, थारी क्लास ना लगाई तो। आण पैसे के। अरे, के देखे है संतोष ने? हाँ। राम राम बेबे। राम राम तो चोखी। नू बताओ, कित लुकदे हांडो सो तम मेरे तै? लुकां कित थे बेबे? पाणी लगाऊं था मैं तो। हरियो। मैं ऑफिस में जा रहा था बेबे। हाँ। तै फोन तो करते, रहो थी तो। ओ भाई, कम से कम अपना फोन एक बार देख तो ले, उठाओ भी सो तम। फोन क्यां तै कोनी उठाओ, पहले तो मन्ने या बात बताओ। आए बेबे, मेरा थोड़ा रिसेप्शन पे कर ले मैं कलेक्ट, पाछे देवां। जमा हो जाए बेबे, ले मैं बताऊंगा, यो इंग्लिश बोल रहे हैं। अर मेरा तो नू बेरा जांडी के टंग्या रहे है। हाँ, बेरा सै मन्ने, सवाल उस तै करूँ, जवाब तन्ने देणे हैं, तेरे तै पूछूं तो जवाब वो दे सै। तमने तो राही कर राखी सै कि मेरे तै ही दबाणी सै ना, पर मैं दबण आली कोन्या थारे तै। आए बेबे, नू बता, तू बिन बताई आगी कल तू? थारा के बात? के नू सारे के सारे नू कहा बिन बताई आगी, मेरा घर कोन्या के, आ कोन्या सकूं मैं? ना, वा बात कोन कहने बेबे, नू कहा तू बता के आ और तो तन्ने अड्डा पे बिठा ल्यावां रे। अरे उसे खातर तो फोन करे थे। अरे थारी ये छोड़ो, थारे तो चल काम था, ये दो बन्नो घरां बिठा राखी है, ये के करें थी? ए, उसका एक का तो वो हो रहा है, फोन खराब हो रहा है, और दूसरी का साइलेंट पड़ा रहा है, उसने वो खोलना कोनी आवे। एक बात का तो बेरा लग गया, मिली जुली सरकार हो रही है सारियां की। एक बात बता, जीजे के बिगाड़ कितना रही है? क्यां तै बिगाड़ू थी, वो के थारले दाईं नू करे सै, वो तो मुंह तै काढूं कोनी, उससे पहला चीज ल्याके धर दिया है। हदे छाती बेबे फिर तो उसकी। हाँ, हदे छाती। फिर तो नू बता, यो पान कद खाना शुरू कर दिया? ले, सारी है ना मजाक मजाक पान खाना कहते कि मैं लाग गया होगा रंग रुंग। ना बेबे, ठीक है, उरली साइड में देख गुठला। कड़े लाग गया? उरली साइड में गुठला हो गया। ओहो, ये तो फुंसी होगी गर्मी में, आम घणे खा लिए थे। अच्छा। मन्ने के बेरा माँ इस साइड में माँ कदे पान दाब रही हो माँ संतोष कदे। सारी है ना, ये मजाक ना करया कर, हर मजाक की बात कोन्या है। पान दाब रही सै ना दाब रही है, बात ना ना दबाओ तम। और सारी बात छोड़, नू बता, कद जाओगी? इबे चली जाऊं झोला उठा के। यही बात नहीं, तैयारी करा ने। हाँ। हाँ, एक बात और बताओ, थम आए साल सावन के कोथली पहुंचा दियो, पर क्यां तै कोनी पहुंचाई? कल नू ना पहुंचाई बेबे, हम दोनों भाई ने सोचा थे रक्षाबंधन वाले दिन दोनों जावांगे। हाँ। और सारा सौदा उड़े ले जावांगे। हाँ। कोथली का भी यार रक्षाबंधन का इकट्ठा ही। तम तो नू सोचो हो ना, जब आड़ा आगी तो वो मुंह मांगी चीज देनी पड़ेगी उसते जो मुंह तै काढेगी, और उड़ा जो तम ले जाओगे वो मन्ने स्वीकार करना पड़ेगा। बेबे, पर जिद भीतर फोन करके पूछ सार के, के लेना है। रहण दो, रहण दो, बेबे तो थारी ए सूं, सारी समझूं थारी चाल मैं। तम के सोचो हो? देख, इब जो जो मैं बताऊं ना, वो सारा किमे ल्याके दे दियो मेरे तै। ले बता बेबे। ले, इब्बे बता दे, इतनी भी माड़ी कोन्या मैं। आए सो किमे चाय पानी पी लियो, फिर आराम तै बता देंगे। एक काम करिए बेबे, फोन ले रही होगी ना, रिकॉर्डिंग करके भेज दी म्हारे धोरै। आए संतोष, वो तो लिया है सामान तो। बेबे, नू तो बता, बैग तो ले रही होगी अपनी खाली, तो बैग भी हमने देने पड़ेंगे। हे भगवान। बैग भी भाई 600 का हो रहा है। भाई हो है ना, वे नू कोन्या देखते अपनी बेबे ने देण तै पहला कि भाई हाँ के देवां सां, बेग की पूछे अर ना पूछे। अच्छे हरामी हो गए तम तो निकम्मे। ट्रैक्टर ट्राली करवानी पड़ेगी। ना, ना, ट्रक मंगवा लिए, ट्रैक्टर ट्राली तै के हुआ सै? ना बेबे, नू है, देख म्हारी नू है ना, ब्याह में तमने जो थोड़ी बहुत उड़ावनी छोड़ दी थी ना, वो भी कर दियो इबकै पूरी, तो ट्रक के मंगवा लियो। यो सूट नया लेगी बेबे? ना। देख, सही हो, ये तो महंगा है। तो तेरा जीजा कमांदा नहीं? कमाओ तो की है, पर तू ना मुक्की मुक्की मार के, हैं, और मंगवा लेंदी दो चार सूट तो। इब तेरे धरूंगी, उसका तो के बेरा मुक्के मुक्के लागे ना लागे, तेरे धरण आली सूं मैं, बता दी है। अरे मार की सही कर दी के? है, कमी छोड़ूं थी, आंदे सुना दी मन्ने। देखा? यही तो बात है। देख, के स्याणे बणे सै, डिमांड पूछे मेरे तै, थारे तै के बताऊं, करता धरता तो माँ सै, माँ आगे बताऊंगी के के लेणा सै। ले बेबे, माँ आगी, माँ आगे बता दे के दुख सै। कित जा रही थी माँ? बता के तो गई थी। ए, जिब के भाई सै? और भी काम हो जा, आंधी आंधी घेर में चली गई। अच्छा। डांगरां तै बारी काढ़ के आई सूं, गोबर टल के आई सूं। क्यों? तू तो आई जिंदगी न्यून तै न्यून खाट सरका ली। तो और के करूं, तो काम तो म्हारा घरां ए बथेरा हो जा है, काम करदी करदी तो आई सूं। अच्छा, यो थारा घर कोनी? तो घर तो सै, भाभी भी तो आ रही सै, उड़ै जाऊं, कौन सा सांस ल्यूं? बेटी तो पीर में जाके आराम करया करे। क्यों? सांस आण नै नास खाली पड़ी है, इसमें कौन से ऊँट बांध रही तू? डट जा माँ, तन्नै सारी हाण आडी बात करणी सै। ठीक कहूँ फिर। चल छोड़, इन बातां तो रहण दे। नू बता, रक्षाबंधन पे के के देगी मन्नै? तू बता के के लेगी रक्षाबंधन पे? सच्ची? और? दुआ देगी ना? हाँ, दुआवांगे, किमे म्हारा ब्योंत होगा तो। ब्योंत क्यां तै कोन्या भाई, एक बड़णा है, वो खेती का संभालण लाग रहा सारा, खेती के आवां सै, अर छोटणा वो नौकरी लाग रहा है, किमे तो बाबू के भी तो आवां सै। अपना भी तो बटेऊ बैंक में लाग रहा। तो वो तो अपणे हिस्से का सारा किमे दुआवै ही सै, अड़ै किमे मेरा हिस्सा कोन्या? हाँ, या बात भी सही कहे। मैं औरां की बहनां की ढाळ नू हिस्सा तो कोन्या मांगती भी, मन्नै जमीन में हिस्सा द्यो, घर में हिस्सा द्यो। मैं तो कदे कदासी आऊं हूँ, जिबे किमे ले जाऊं हूँ थोड़ा बहुत। सुण, जे मांगेगी हिस्सा और भाणां की ढाळ, तो जो खर्चे हो है, जितना तेरा हिस्सा है, थम तीन भाण भाई हो, तीसरे हिस्से का खर्चा तेरे ब्याह ताईं का लागेगा। तेरे ब्याह में खर्चा लागे ना, मान लिया 6 लाख लागे तो 2 लाख तन्नै देणे पड़ेंगे, 4 लाख उनका बंडा। अच्छा, छोरां तै लिया करे है, मन्नै कोन्या मांगे ना हिस्सा। मैं क्यां खातर मांगू, मेरा जब सारा किमे करण लाग रहे सो तम। दादी मरी जिब 3.5 लाख रुपये लागे थे। तो 50,000 तेरे बाबू के बंडे अर 1-1 लाख थारा बंडे, तीनों भाण भाई। किल्ले 20 आवां सै जमीन के, थोड़े कोन्या, खर्चा मेरे तै मांगेगी। हाँ तो मेरे बाप नै कमा राख्या सै। तेरे बाप नै कमा राख्या तो जिब्बे बताऊं सूं। बाबू उनका भी सै है, तेरा भी सै है। अच्छा, तड़कै भात भरण का टेम आवै, तो फिर उन किल्ल्यां में तै ले जिए भात की चुंदड़ी भी, वा मामा चोले के लत्ते। डट जाए माँ, इतना सारा किमे होंदे भी बस देण खातर तो नू रोऊं रोऊं करण लाग जा है। कड़े की बात थी, कड़े लेके बैठी है, इब रक्षाबंधन का त्योहार सै ना, उसका मैं कहण लाग रही हूँ, वो सुण ले पहला। तो तू बता दे, तू तो हिस्सा पे खड़ी होगी। मन्नै तो जिक्रा करया था, अभी मन्नै हिस्सा तो कोन्या मांग्या। अच्छा। नू कहूँ थी, देख, बढ़िया तो एक थारे बटेऊ की गुट्ठी करवा दे सोने की। अच्छा। ठीक है, अर मेरी पाइये की पजेब करवा दे, ठीक है, और 10 सूट मेरे करवा दे, पांच थारे बटेऊ के, हाँ, दो दो चार चार उन बालकां के, बथेरा, घणा कुछ कोन्या मांगदी। रुक जा। हाँ। बतलाणा के था? बाबू तो तेरा कोनी। जा। गया था माँ बाबू तो। तो बाबू तो एक बार बुला। बैठक में बैठा हुआ, जा तेरे बाबू नै बुला के ले। ए बाबू तो के काम सै, आए गेड़ तो तैं ल्या के दिया सै, तेरे ते बता, इब तो नू कह थी ले बता माँ आगी, इब बाबू नै सारां नै बुलावै। सोनार के तेरे बाबू नै लेके जाएंगे कल। हाँ, बता। फिर मैं चाल जाऊंगी गेली, मन्नै भी तो बेरा सारा। बटेऊ तै गुट्ठी करवाणी सै। अच्छा। और मैं क्या बताऊं, या छोरी बतावैगी। हाँ। तो मन्नै बता तो दी माँ, एक एक गीत के बारी बारी गाऊंगी। फिर दोबारा बता दो जीजी, पूछण लाग रही जब माँ। डट जा, जिब मेरी माँ तै बात करण लाग रही। बटेऊ की गुट्ठी, छोरी की पाइया की पजेब, और 10 सूट 2-2000 रुपये आले छोरी के, और पांच बटेऊ के। ए माँ, तो इसके 2-2000 आले ना, 500-500 आले चाल जाएंगे, कोन्या घणा खर्चा करवांदी। 500-500 आले? हाँ। पहर लिया करो के 500-500 आले? पहर लूंगी, अब के करूं, इतना घणा खर्चा हो जाएगा। 500 का तो बटेऊ का ही कोन्या, सुपारी सूट उसका 1100 का। हाँ, एक बार इससे पूछ तो लियो, कद पाछै सोचण लागी, इतना खर्चा ना करूं। रुक जा बेटी, हाँ, और बता। बस यो ही था, मन्नै तो जो पांच सूट बटेऊ के, 10 सूट इसके, एक दो इसकी सासू के, दो इसकी ननद के, एक वा बड़णी सै इसतै, इसकी जिठानी, दो उसके, हाँ। चल तो, मार के चल। रुक जा, हाँ, और बता। और किमे कोन्या, वा भी तो बड़णी है मेरे तै, वा भी तो लेके आई थी, तो फिर इब देख, मेरे भी तो नू कह दे, दो दो भाई सैं, तेरा इतना बड़ा परिवार रहे, इतना तो देण का फर्ज है थारा। अच्छा, गुट्ठी किसी की बनवाऊं? वो तम चवन्नी वर्गी या आधा तोले की? वो देख लियो तम, तमने जो सही लागे। ये तम ही थारी बेइज्जती थोड़ी करवाओगे। ना। हाँ, तो उस हिसाब से बनवा दियो ना। चांदी 90,000 रुपये किलो हो रही, तो पाइया की पजेब तेरी 25,000 की तो पजेब होगी। तो देख ले माँ, मैं के रोज रोज मांगू सूं। और आधा तोले की गुट्ठी 70,000 रुपये, 35,000 की बात। हाँ, 65-70 हजार रुपये सोना हो रहा, तो 30-35 हजार की बात बनी। माँ, इतने रुपये आवेंगे कड़े तै? आवेंगे बेटी, रुपये तो देख, और फिर ये तो सुनार सुनार के देणे हैं, लत्ता भी कम तै कम भी 20,000 रुपया का लत्ता होगा। नू कह दो ना, 1-1.5 लाख रुपए। लाख तो ऊपर लगेगा। हाँ। के बाबू, फिर माँ? तुम भी इतना सोचोगे के? कोनी सोचण बेटी। हाँ। हमारा मीर सीटी कोना मारती, जो इतने ना सोचां। बाबू ए सोचेगा, और कौन सोचेगा? सोचनी तो पड़ेगी। डट जाओ, इबे मेरे माँ बाप बैठे सैं ना, थारे तै कोन्या मांग्या ना मन्नै किमे। मन्नै सोच राखी। जब थारे देण की बारी हो ना, जब सोचियो, जब बोलियो। वा भैंस ले गया था ना सुरता, वा 1,10,000 रुपये दे गया सै। ले। 1,10,000 रुपये सै। फिर तो माँ आपणे या पोंची ना 1.5 लाख की। रुक जा ना बेटी, ये रुपये ले जा, अर तू तेरा मन की तो गुट्ठी करवा लिए, तेरा मन की पजेब करवा लिए, अर तू आंगली लगा वो सूट पड़वा लिए, ले पकड़। तो माँ, मन्ने तो कह दी, मैं आज तक अपनी मर्जी ते ले आई सूं के? तुम अपनी मर्जी ते बढ़िया देख के ले आइयो, बात का तो मन्ने थारे पे भरोसा है। हमने भी बोलण दे, तू तो तेरी मर्जी ते किमे कोनी ले जा, हमें म्हारी मर्जी ते द्यां सां। 1,10,000 रुपये सै। अर भैंस दीनी बेच, इब उसका गेलड़ ब्यात की एक पाडी सै, उसने पालांगे जब म्हारा धीणा होगा, बहू डोली ठाए हांडे जाएगी, जागा तेरा बाबू। अर छोरियां की तनख्वाह एक की 25,000 सै, अर एक करे खेती, 6 महीन्यां में दाणे दिखे सै। नू सोच, अपने भाई भाभी का घेटी में अंगूठा दे के नै, अर ये 1,10,000 की धरती दे दी। पूंछ ही कोनी बांधी तू, तू इनका पूंछा बांधे सै। अर कोए भाण इतनी अड़के ना कहवै, अक गुट्ठी करवा दो, छुच्छक कोनी लेणा ही तू, ना जापे बारी। अब चुच्ची दुआई में टूम ले जाए। आजकल चुच्ची दुआई भी सालियां ने मिले। तू न्यू सोच, ये भले घर की सै, अर ये छोरे तेरा बाबू तै डरे सै, इसका कह्या माने सै, ना तेरा झोला बाहर पावे। भाभी इसी इसी भी सै, तेरा आएगा मान रख दे। हमें बैठे सां ने, इतने आवे, ये लक्षण करेगी ना बेटी, तो पाटड़े पे बाटे देखेगी। अर के कहवे है, हिस्सा कोनी मांगू। स्याणा, इसके किल्ले आवे ना, वह इसने किल्ले दे दे। जब हाथ न्यूंदण आओगी ना, तो ओड़े भेली धर जाएगी खेत में। ठीक सै, क्यों हम तो रवां कोनी। अरे हाँ। माँ, ले, 500-700 मेरे बोझ में पड़े, दे दे, दे दे। ले बेटी। दे दो, दो, दे दे। मैं अकाउंट में दे दूंगा। वो न्यू कर, दोनों भाइयां का फोन है ना, वो फोन के तो गहना टेके होनी, अपनी बेबे तै दे दो। हाँ, तो ये फोन में गेर देंगे। हाँ, फोन में दे दो ना। हाँ, फोन भी ले जाओ, काम आ। मेरे ला भी लेके आऊंगी। जा पूजा लिया, टूम भी ला दे, दोनों की फोन भी ठा ले। डट जा पूजा, उरा ना। ना पूजा। ले दे, ले दे। सुन ले बे। माँ। और ने कसर रह रही हो तो ले बेटी। ना माँ। के बात है? किमे कोनी चाहिए मन्ने। क्यों, चाहिए क्या तो कोनी? मन्ने मेरा परिवार चाहिए, माँ, बाबू, भाई, भाभी। अरे, तुम इतना प्यार लुटान लाग रहे मेरे पे। तो बेटी, इनकी के कीमत है और उसका आगे? आजकल रुपया में किमे खरीद ले चाहे, रुपया तो माणस मारे जा। ले बेटी, इसका पीर वाली टूम सै। भाई भाभी तो तन्ने कदे चाहिए कोनी। हाँ, ले, ये ले जा। तन्ने तो रुपया टूम और ये। थम भी ले रहे सो किमे? वो तो बाबू दे दे। ना, मेरे तो कोनी। बाबू तेरे माँ। दे दे। भाभी। फोन भी दे दे तेरे लाए। बस करो तम इब, मेरे दाऊ समझ में आ गई सारा कि मैं रुपया धेली ना होता ना, परिवार और रिश्ते नाते होया करे। अरे मैं लालच में इतनी आंधी हो गई थी, बस नू ही सोचा करती जाऊं अपने पीर और सारा किमे ऊंच बार के ले आऊं। माँ, मन्ने किमे कोन्या चाहिए, मन्ने माफ कर दे। चीज की भूखी थी तू। एक बात बताऊं तन्ने, ऊंची लालच की कोनी होया करे, भाण भाई का प्यार होया करे। अर भाई खातर सब तै भारी गहना पूंछी का हो सै। वो एक तागा कोनी बंधवांदा, वा कसम दे है भाण, अक भाई मेरे में भीड़ पड़े ना, जिब खड़्या पाइए। नू नहीं, तम तो रुपया में तोलन लागे, तम तो सोने में तोलन लागे। राखी हो सै, राखी का मतलब रक्षा। अक भाई हर दुख में मेरी रक्षा करना खड़्या पाइए। पर ना, थारे तो समझ में कोनी आंदी। माँ, मेरे दाऊ समझ में आ गई, अपनी बेटी ने माफ कर दे। हर आगे तै देखे तन्ने कोई शिकायत का मौका कोन दूं। मन्ने ये किमे कोन चाहिए। भाई पकड़ तेरे, ये अपने अपने फोन ले लो। किसके थे ये? पकड़ ले बीच ने। ये तो खोल के देख ले तू। ना, मन्ने कोन्या देखना किमे, मन्ने जरूरत ए कोन्या। ये पकड़। हाँ, आज तै देख, नेक के तो छोड़ूं कोन्या, वे तो 11 रुपये जरूर लूंगी, 11 इस तै, 11 इस तै। ठीक है, वे तो कोन छोड़ूं मैं, वे तो नू क्या करे, बहुत शुभ होया करे। अरे जीजी, म्हारे तै कोन लेवो 11 11? ना, थारे तै कोन लेऊं, मेरे भाई रे, भाई तै ले लो। माँ, फिर 11 मत लियो। मन्ने कोन्या चाहिए ना जी, बता दे, माँ, मन्ने माफ कर दे। बेटी, पीर बड़ा भाई भाभी तो है, माँ बाप सदा ना बैठे, अर ना माँ बाप किसे का पाटड़ पे चढ़े। मैं भूल गई थी दादी, छोरी बात न्यूंदण आवे ना, जिब न्यू कहा करे, भाई रे, मन्ने किमे ना चाहिए, तू मेरे बाहर आके खड़ा रहेगा ना, मेरी शान बध जाएगी। हाँ माँ। अरे माँ, सब बेरा है मन। गलती बेबे ही कोनी, इसमें गलती अपने भी है। जा अपनी अपनी औकात तै बढ़ के ना देवां इसने। तो इसकी लालच या इतनी चार समय क्यों जावै रे? ना सोमबीर, तेरा जीजा भी मन्नै यही समझाया करता। अर सच्ची बताऊं, मैं इब भी उसतै लड़ के ही आई थी, मैं जाऊंगी, मैं लेके आऊंगी। वो तो बेचारे कह थे राखी आले दिन चल लांगे। वो तो मन्नै बेरा पाट गया, तू ना बतावै तो भी फोन आ गया तेरे बाबू धोरै उसका। ठीक सै, परसों राखी है, राखी बांध के अर पाछै थम छोड़ आइयो मन्नै। ना, हम बटेऊ नै बुला लेंगे। वो थारी मर्जी है। ले जाएंगे आपनै। जाओ बेटियो, इब तो बना दे इस खातर, यो ड्राम तो ओड़ै में ना छिकेगा। जाओ। जाओ, ठीक है। ठिकाना आ गई इसके। ला, मेरा फोन दे दे, पता और तुम ना रखूंगी, वो तो मैं तन्नै दे दिया मेरे तै। ओ, फोन ए, आ रहा है, देख, ऑफिस में। ढींडा, उन तेरी भाभी नै कह दे तैयारी करेगी, वा भी जागी राखी बांधण।